गीत में परिवार के मंच पर रहे के चाहिए। सब कोई आवे। अरे अखिया से बिसरे ना, अरे ये को पहाड़वा, अरे ये को पहाड़वा, अरे दुलूम भइल बाबूजी के अब दुलारवा। दुलूम भइले बाबूजी के अब दुलारवा। बाबा भैया माने हेलो परमेश्वर चचा, रामेश्वर चचा, गोबर भैया, हमके देवेंद्र भैया, हरेंद्र भैया आशीर्वाद दिल बानी। अब बजाओ मामा। पूरा परिवार में जुट गई बा। देख तनी खाली गुड्डू भाई, गोलू भाई, ये लोग कहाँ बा? विजय राय जी बानी, विश्वनाथ बाबा के दामाद बानी, सुतिहार से चल के बनी हमारे रोशन बबुआ के चाचा भी बनी रौरा। दोनों लड़का लोग परमेश्वर चचा और रामेश्वर चचा दोनों लड़का लोग बैठ के कहता कि बाबूजी हमने के वो दिन मन पड़ता जौना घड़ी हमके दोनों भाई छोट छोट रही जा। देखिए हमारा विजय राय जी यहाँ तो हमरो चाचा लगब। एगो रोशन बोल के लड़का बा, हमने के बहुत प्रिय लड़का है, और वो लड़का के यहाँ के चाचा है। परमेश्वर चाचा जाई मत गानवा भर कम से कम यहाँ रहे। अंगूरी धाराई के रहिया चलावल, गोदी में खेलावल, बाबूजी रोवत माना। ये गाना भरे ही जे रहे के बाकी कम से कम यूट्यूब पर आवे रुआ परिवार के। अंगूरी धाराई के रहिया चलावल, गोदी में खेलावल, बाबूजी रोवत माना। अच्छा वीरेंद्र राय जी बानी, विश्वनाथ बाबा के दामाद बानी, मिलिट्री मैन। तब पैसा खाली नहीं खा देवे के, तनी दर्शन भी देवे के बा। अगर बाकी तनी मंच पर रौरू आई, हमारा विजय चाचा आइल बानी तो रौरू आई तनी। हाँ रौरा बिना सुन लागे, रौरा बिना सुन लागे, घरवा दुआरवा, ए घरवा दुआरवा। अरे दुलूम भइल बाबूजी के अब दुलारवा। दुलूम भइल बाबूजी के अब दुलारवा। जब
परमेश्वर चाचा इतना उम्र के बानी हम उम्मीद करते कि बाबा 100 बरस नियर रौले हो कब। हाँ आज जब 100 बरस नियर रौले हो कब तो घर के कोनो काम ना करत हो कब। हाँ लेकिन जौना जगहिया पर बैठत हो कब आज उहे जगहिया देखला पर खाली बुझाते कि बाबूजी यही जे बैठत रहले। हाँ यही जे सुतत रहले यही जे खात रहले। वीरेंद्र चाचा बानी हमार यही जे आ जाए तब बाबा कोनो घरवा दुआरवा लेके परमेश्वर चाचा रामेश्वर चाचा नहीं गए ना सब यही जे बा। लेकिन वहाँ बिना सब खाली लागत हो। यही बेरा के गीत हमने के पुलिस राय जी जो हमनिए के जिला के गौनिहार बानी यही बेरा के वो गीत बहुत सुंदर गाइले। और धन भरा दौलत सुभारा और धन भरा अच्छा तो फूफा लोग तो आ गए था गबर भैया आ कृष्णा राय जी बबलू राय जी मामा बनी गबर भैया के तो मोमो लोग आओ दू जनी फुआ लोग बा राजमती फुआ आ देवमती फुआ केने बालो बबुआ पर में सवर रामेश्वर संत लाल हो ए गोबर के छोर बाबा कोई दिहल कांगाल हो। मामा है ने गोड़ लगाने अच्छा पिरारी के धरती से हमारा बहुत सुंदर कवि जी सत्येंद्र सत्यार्थी जी के गांव से बनी रौरा। अच्छा वहाँ के भतीजा लागो रौरा यूँ के मम में माई के भाई हैं सब है तब मामा में 2 गो माई लगेली मामा माई में 1 गो माँ होला। मामा भी पुरस्कार दिले बनी बबुआ विजय दामाद हो हमनी के अब बाटे रौरा बा एगो सच्चाई बताओ तनी परमेश्वर चाचा रामेश्वर चाचा दू जनी फुआ बालो नो रउआ भले अपने से उठा के दोनों भाई कोनो कमी ना करब। चाहब कि बहन सन के कैसे हम का कर दी। लेकिन बाबा नहीं खिनू तो लोग के मुँह से कबो न कबो निकलिए जे कि बाबूजी रहते तो ऐसे ना हो बिना माई बाप के नैहर ना हो। ये तो बबुनी है न गबर भैया के सुपुत्री बारी नारायण जी तरह के बना के राखस कहे राजमती अरे देवमती कहत बारी कहे राजमती कैसे कहे देवमती कैसे आई बनई हारावा आई बनई हारावा अरे दुलुम भइल बाबूजी दुलुम भइले बाबूजी के अब दूल्हा आई दादा भगिना हमने के भगिना भी पुरस्कार दिले बारे
तो दोनों भाई रहुआ यही जे बानी आई बात गबर भैया केने कहले गबर भैया आई बात सगरे हमन के ना कही ले जा या वैसन व्यवस्था देखी ले जा वही कही ले जा तो बाबा कोनो चीज के कमी नहीं दिले तो हम परमेश्वर चाचा रुआ दोनों भाई से आग्रह करब कि 12 दिसंबर के बाबा मुअल बनी नो तो जब 12 दिसंबर आवे तो जरूरी नहीं है कि गौ नहीं करावे के बा एगो बाबा के नाम पर काथा आ 5 गो ब्राह्मण के बोला के जरूर खियाई सबके पुण्यतिथि मने बोल के अब इतना लोग बा यूट्यूब लागल बा हम चाहब कि दोनों भाई कहें कि हाँ हमने जहिया तक जियब जा तहिया तक बाबूजी के पुण्यतिथि मनाइब जा दोनों भाई जीएम साहब तब तक ले बाबूजी के